अस्सलाम वालेकुम। अॼु असां मेन मौज़ूअ ते ॻाल्हाईंदासीं कुझु अहिड़ा खाधा हूंदा आहिनि जेके ॿीहर गरम करण सां नुक़सानकार साबित थी सघंदा। ॿ टे माण्हू हूंदा आहिनि जेके पंहिंजी बिज़ी लाइफ स्टाइल जे करे एट अ टाइम काफ़ी घणी मानी पचाईंदा, वरी हुनखे फ्रिज में स्टोर करे जॾहिं नौकिरी खां वापसी कंदा आहिनि शाम या राति जे वक़्तु वरी हुनखे ॿीहर गरम करे खाईंदा। मां इहो ई चवंदो आहियां त तव्हां ताज़ो पचायो, ताज़ो खाओ। अचो त हुन खाधनि जे बारे में ॻाल्हायूं जेके तव्हांखे ॿीहर गरम करणु न घुरिजनि। सभिनि खां पहिरियां दोस्तो आहे घी खे ॿीहर गरम करण सां फ्री रेडिकल्स ठहंदा आहिनि जेको तव्हां में शुगर, मोटापो, दिलि जा मसइला ऐं तव्हांजे जिस्म में बैड कोलेस्ट्रॉल जी सतह खे वधाए सघे थो। तंहिं करे जेके लोकल स्ट्रीट जा खाधा हूंदा आहिनि असां हुनखे इन लाइ अनहेल्दी चवंदा आहियूं छो त साॻे घी खे बार बार गरम कंदा आहिनि। तंहिं करे असां इहे चवंदा आहियूं जेके स्ट्रीट फूड वारा पकोड़ा थी विया, समोसा थी विया, जलेबीज़ थी आहिनि, काफ़ी अनहेल्दीज़ हूंदियूं आहिनि। तंहिं करे अगरि तव्हां उहे पचाइण बि चाहियो था तव्हां घर में पचाए सघो था या ताज़ो घी इस्तेमालु कयो दोस्तों। ऐं ॿी शइ थी चांवर, उहे अछा चांवर हुजनि या बिरयानी हुजे, तव्हांखे ॿीहर गरम करे न आहिनि खणा। या चांवरनि खे ॿीहर गरम करण सां हुन में हिकिड़ा बैक्टीरियाज़ हूंदा आहिनि, बेसिलस सेरियस, जंहिंसां फूड पॉइज़निंग, खाधो ज़हरीलो थी सघे थो ऐं तव्हां में फूड पॉइज़निंग थी सघे थी, जंहिंसां तव्हांखे बुखार, पेट में सूरु, उल्टियूं, मथे जो सूरु, थकावट वग़ैरह शइ थी सघे थी। तंहिं करे जॾहिं बि तव्हां बिरयानी कयो या चांवर कयो उन्हनि खे तव्हां फ्रेश वग़ैरह खाओ पिया। ऐं टीं शइ आहे साग काफ़ियुनि जो पसंदीदा आइटम आहे, पर साग खे ॿीहर गरम करण सां हुन में जेके नाइट्रेट्स हूंदा आहिनि उहे नाइट्राइट्स में कन्वर्ट थींदा आहिनि जेके कैंसरस साबित थी सघंदा। त दोस्तों इहे टे शयूं आहिनि जेके तव्हांखे ॿीहर गरम करे न आहिनि खाइणियूं।